भाई, तावली लिकड़ै कोनी। अरे ओ भागवान, लिकड़ ले ना तावली सी, बस जागी, लिकड़ पाछे। फिर मन्ने छोड़ के आणी पड़ेगी। आई, आई, 1 मिनट रुको। ए आई, आई। ते कह राखी मन्ने, टेम तै तैयार हो लिया कर। तो पर ना, तेरे समझ में ना आणी एक बात भी। एक दो घर के काम रह गए थे, वो करण लागी, तो ज्यां में लेट हो गई। अरे तो घर का काम मैं कर दूंगा, मैं क्या खातर पड़्या हूँ बावली? काम करोगे घर के काम? कर दिया मैंने। अरे होगी मैं फ्री, चल, चल लाई। अच्छा, एक बात बता। हाँ। तेरे किमे चीज याद सै? याद? के बात? परसों। के है परसों? परसों के है? तेरा बाप का असर सै। मेरे बाप का असर तो रोजे रहे है। माथा खराब मत करो, के है बता दो। मैं माथा खराब ना करता, भूल गई? फिर भूलेगा ही तो फिर के फायदा गिफ्ट देने का? ठीक सै, मेरे रुपये बच जाएंगे। अपनी एनिवर्सरी के? ना, तेरी माँ की, तेरा बाबू की है। यार, अपनी एनिवर्सरी परसों तो, सॉरी, मेरी याद ना रही यार। लुगाई, एक बात बता, तेरा ध्यान कड़े रहे सै? अरे मैं नु कहा करूँ, एक आधी बार छुट्टी ले लिया कर, रेस्ट ले लिया कर, ऑफिस तै किम्मे कोनी धरया, ठीक है? छुट्टी ले लूंगी तो घर किस तरह चलेगा? थमने न्यू बेरा है ना, एक एक दिन की दिहाड़ी काट लेंगे वे। घर किस तरह चलेगा? देख, बड्डा भाई सै वो लाग रहा है नौकरी, ठीक सै, वो भी चलाण लाग रहा है आपका घर। अरे तो सारा खर्चा घर में तो आवे सै, नु तो सै कोनी भाई, वो बाहर देण लाग रहा है रुपये। मानू मैं थारी बात, फिर के फायदा घर में रह के भी? काम सवेरे करके चली जाऊं, किमे थोड़ा बहुत शाम नै आके कर लियो, किमे बेबे ममता कर ले है। भाई, इस लुगाई ने को समझानिया हो ना, वो नु सोच ले पागल सै। क्यों, तने एक बात तो मेरी माननी नहीं, कै बै कह लियो तने। थारी सारी बात मानू हूँ। और चल ठीक है, अपनी एनिवर्सरी वाले दिन छुट्टी ले लूंगी मैं। ना, उस दिन भी चली जाइए बावली, के करेगी छुट्टी लेके, रुपये कट रहे हैं। ना ना, आज ये बात कर लूंगी मैं ऑफिस में, और उस दिन छुट्टी ले लूंगी। ठीक सै, राजी? पागल हो रही के छुट्टी ले लेगी, रुपये कटेंगे तेरे। क्यों, तने रुपया तो घणा लालच सा हो रहा है। बेरा कोन्या भाई, लुगाई इसी नौकरी पे जाण लागी सै, रुपया तो नौकरी सिवा और किमे दिखदा ही नहीं। हाँ, तो मैं कड़े लेके जाऊं रुपया, किते दूसरी जगह लेके जाऊं के? अब खुद खर्चू हूँ। तो भागवान नू देख लिया कर, घर ने तेरा प्यारा सा यो भाई ने भी ब्याणा था। चल, ले तने छोड़ आऊं मैं, चल। चल। आजा। यो भी बीच में टांग अड़ाए जागा। अब इससे में धरी रहेगी कल। सुनोगे? हाँ। मैं नु कहूँ थी, आसन कोनी, दवाई दुवा ल्यो ना। के हाड़ पाट गया तेरा? पेट में दर्द हो रहा है। तो पेट में दर्द हो रहा है तो जाके फाकी ले ले के। कब्जी ना हो रही मेरे, पेट में दर्द हो रहा है, बकवास करण लग रहा। अरे तो धरण दिखा ले माँ पे, मैं देखूं धरण भी तेरी। तो तन सारी हाण आडी बात क्यां तै आया करे है? कोई बात इसी भी होया करे जो मतलब बिना कहे भी समझ लिया करे। ले, बता, समझा। के बताऊं? नू का पेट में दर्द हो रहा है तो हो रहा है, तो दवाई ले ले जाके यार। तो दवाई दुआ लिया, खसम अल्ट्रासाउंड करवा लिया, के ज्ञान करके मानने का? हो हो, लुगाई अल्ट्रासाउंड ना बड़ी तेरी नस पाट गई, अल्ट्रासाउंड करा लिया इसका। एक बात बताऊं? हाँ, बता। जिस दिन पाँव पसार दिए ना, उस दिन रोटियां ने भी रोवेगा, या बता। रोऊंगा क्यों? मेरी माँ दे देगी, माँ नहीं देगी, भाई वाली बहू देगी, वा नहीं देगी तो छोटला की देगी, कोई तो देगी। और कोई भी नहीं देगा, कोई भी नहीं देगा तो जाके होटल पर 50 रुपये खा लेंगे। कोनी भाई, के फर्क पड़े थारे? ब्याह कराना जरूरी था फिर? मन्ने तो कोनी जबरदस्ती करी, तेरे फोन आया करते, बस मन नहीं लगता जी, अब कर लो, कई दिन हो गए ब्याह, रिश्ता हो, इतने दिन हो गए। कसूता बेशरम आदमी है, है ना? बेशरम मैं क्यों? बेशरम तू है, तन्ने शर्म कोनी। मैं तो कदे फोन करनो कोनी, कहीं मेरा मन नहीं लगता बाबू आपके बिना। ठीक है, कोई बात कोनी, या सुखा दिए ले। दवा ले तू, आई सच्ची कह रही हूँ, मेरे साथ भाई, 1000 रुपया की टी शर्ट सै, पाट गई ना तेरे, मारो ना सब है। 2500। फुलावे ना, इन्हें फुलावे। 2500 रुपया की टी शर्ट ले सके यो आदमी, पर मने 500-400 की दवाई नहीं दिलवा सकता। अरे दो पत्ते ला के दूंगा शाम ने, शरीर में किसी प्रकार का, अरे इसा ला दूंगा, शरीर में किसी प्रकार कोई दर्द हो, जड़ में दर्द हो, कोहनी में दर्द हो, पैर में दर्द हो, आंख में दर्द, नाक में दर्द हो, गला में दर्द हो, सिर में दर्द हो, पैर में, पेट में, कितने भी दर्द हो शरीर का किसी भी अंग में, वो गोली ले ली, ठीक हो जाएगी। हट ले, मन जान दे, परंत चल, अड़न ते बैठ जा, परंत जगह कोनी। हट ले, नहीं ऊपर चढ़ा दूंगा गाड़ी में। कसूता नकली इंसान है, भगवान की सुन ले। ऐसा मारूंगा तेरे, बोलना सुर तो ले ले। सही कहूँ। बताऊं के? बताऊं के? नकली बाबू ने कहूंगी। तो बाबू ने कह दे, न्यू के नकली इंसान सै। कितने नकली है फिर? तेरे नू कोनी होंदी, आकाश संग कोनी ले, कम तै कम चल दवाई पानी दुआ ले। उसने ड्यूटी रोज करेगा, जिस दिन मर गई ना, उस दिन भी 7 दिन उरे बैठना पड़ेगा, साथ रहा माणस है। मैं तो एक दिन भी ड्यूटी कोन जाऊं। कह दे तू नुकले, मैं दे दूंगा तन्ने लाख रुपये महीना में। मैं क्यों दे दूं लाख रुपये? तो फिर क्यों कहे नहीं जाऊंगा ना, सबके पसीने आ जाएं, सारा राशन ढीले हो जाएंगे चक्करां में। एक दिन में ही हो जाएंगे। अरे आधा ही दिन की तो बात सै। अरे तन्ने आम खाने हैं, पेड़ गिरने, तन्ने दवाई चाहिए। मैं चाहे किसी ने फोन करके कहूँ, तेरे तो दवाई पहुंचेगी, बात खत्म यार। जब तन्ने जाना है तो ले जाएगा अगला बिठा के अपना आप। क्यों? तेरे सिर में है सारा सौदा, मेरे तो समझ में ना आती। और छोटनी बंदड़ी भी तो नौकरी लाग रही है, उसकी तनख्वाह कड़े जा है। कितनी पढ़ रही है? कौन है? बोल जोड़। मैं तो किमे ना पढ़ रही, मैं तो कति अनपढ़ गंवार, गूठा टेक सूं। फिर क्यों नौकरी की बात करा, अगली पढ़ी लिखी लाग रही, तेरे की दिक्कत हो रही है? दिक्कत ना हो रही। फिर? अगली लाग रही है तो आपकी कट्ठी करड़ी रखा है। तन्ने सारा सौदा सौंप रखा है के? मन्ने आज तक कदे आमीन दे दिए रुपये कमा के? फिर ना दिए तो? तो फिर घर उसका भी है, खर्चा। अरे तो अगली कमाओगी तो तन्ने क्यों देगी? देवी तू मेरा हाथ जुड़वा ले, मन्ने जान दिया, खोपड़ा खराब ना करे, ऑफिस में किसी की लड़ाई हो जाएगी, तेरा गुस्सा उन्हें उतर जाएगा। मन्ने तो टाइम पे दवाई है ना, दवाई। दवाई ले ली, चली जा, जा, छाती ना भरे, चली जा परे ने, काम कर ले। खा लिया आज तू भी परोंठे, तन्ने मैं दूं। हाँ, तेरे परांठा पे जीऊं मैं, चली जा। मेरे पे जीवे है तू। मेरे पे जीवे है। सारी दो आंखें बढ़ गई। देख ले, ऊपरा ने धू गया हो तो यो मुंह। हाँ, बोल। किमे काम धंधा करेगा कि नुए कट्टे बढ़ांदा हांडी जागा? काम धंधा करे? के बात? तन्ने घणा अच्छा को लगता मैं? अच्छा, घणे टूक मिल जाएंगे तन्ने पड़े पड़े ने। और कड़े मिलेंगे? बोली बात करण लाग रही। बिना कमाए टूक कोन्या, आगी बात समझ में? यार, अच्छी तो रोटी खाण लाग रहा, गल्ला तन्ने खुआण लाग रहा, बता के कमी अपने घर में? जेठ जी लाग रहे, उसते दूसरे की बहू लाग रही, और तू नुए हांडे गट्टे बढ़ांदा। उसकी बहू जॉब करे ना, तो मैं भी नुए चाहूँ मेरी बहू जॉब करे। मैं तो कोन चाहूँ ना। मैं ना करूँ तो तू कर ले। यार, तन्ने जब सारी चीज मिलण लायक है, ऊपर तो फिर आगे लड़ाई और करे। पहले तन्ने जिस चीज की जरूरत है, तन्ने वा मिले है ना, फिर क्यों खामेगा ना अड़ा मेरे लिए? सारी चीज मिले तो मैं खसूं ही कोना तेरे गेले। के रह गया फिर, मन्ने बता दे, मैं भी ले जाऊंगा। के मिले है, नू तो बता दे। के कोन मिला फिर, तू मन्ने बता दे। जब ते तेरे ब्याह आई हूँ ना, बस रहण दे, एक भी सूट ना दवाया है। अच्छा, के कहा, एक भी सूट कोन दवाया? अरे वो अलमारी ठाडी ठुकी पड़ी, वे सूट कित तै आए हैं? एक भी सूट कोन दवाया इस तै। मैं खुद के शौक छोड़ के तेरे सारे शौक पुगाऊं हूँ, और फिर भी तेरे की मैं समझ में कोना, मैं कमांदा कोनी। अच्छी बात को लाडो तेरी। चल तू ना कमांदा, फिर मन्ने करण दे नौकरी, वा बडड़ी भी तो लागे रही है। तू पागल है के? उसके तो पैर लिकड़ रहे हैं बावली, उसकी रीस करेगी के तू? फिर माँ इसने कह दो, मैं तो करूँ ही कोना। क्यों रहा है रे तेरे? किमे कोनी हो रहा माँ, नू कह नौकरी कर ले, नौकरी कर ले। हाँ, तो ठीक कहो सै। भाई करे है, भाभी करण लाग रही। ये थोड़ा घणा जो खेत का काम है, वो मैं कर लूँ। एक बात बता दो, सारे उस खेती में रहोगे के? भाई किमे कमावा है ना तो तन्ने ना दे, तेरे पैरां पर तन्ने खुद खड़ा होना पड़ेगा और खुद कमाना पड़ेगा। और खेत का काम करणिया ही बे है, तेरी जरूरत कोना। अच्छा जी। हाँ। और कुछ? मैं नू चाहूँ कोई नौकरी देख ले, सरकारी ना मिलती तो प्राइवेट देख ले, पढ़ लिख रहा है इसा तो तू लिकड़ ले इस खेती बाड़ी में तै। ठीक कहो भैया, कोई काम धंधा देख ले घर तै लिकड़ के, घर ने कुछ ना सै। ठीक है, ओके मेरी सरकार है, जो कहोगी वो मान लूंगा। सिर्फ नौकरी देखे मैं तड़के कितोड़े। बाकी मेरे यार दोस्त हैं, वो कई बार मन्ने कही जा हैं, आ जा तन्ने आड़ा लगवा देंगे, उड़े लाग जाऊंगा। जब बड़ूंगा 10-10, 12-12 दिन में, 2-2, 3-3 दिन में, जब तन्ने नू बेरा लागेगा, बेटे की इज्जत हो है। इब हांडा है, नूने नूने दोनों, कोई नौकरी करे, कोई किमे करे है। मैं तेरे थोड़ी घणी देर पैर तो दबा दूं। तेरा हुआ बस भी। कितना पानी मारेगा और तू 2 दिन का चाहे 4 दिन में आइए, कोई ना याद करे तन्ने इस घर में। काढेगी तो मैंने घर ते देख लिया। हाँ, तो काम तो करना ही पड़ेगा। और तू तो भी इसने के टोक्या करे, किमे जरूरत हो ना तो मन्ने बता दिया कर। सारी हाण तन्ने टोक दी भी अच्छी ना लागू माँ, तू भी छक जाएगी। ए, मैं किते ना छकूं। सुना के? मन्ने बेरा है ना मेरा कपूत की साख सै। माँ, डट। एक तो ना, मेरी बहू आगे तू मेरी बेइज्जती ना कर। रही दूसरी बात, तो मन्ने टोक्या कर। इनका कौन है? तेरी इज्जत कड़े है बेइज्जती ने। इब थाम फेर खसोगे। जा, भीतर है नोगे। शर्म तो कोनी आंदी होगी। देख ले। सारी हाण इसका गेल बंधी रे, पुंजड़ के बंध जाए इसका। चालू ने। तने चालू ना, वो चंट बनाई थी। ये मेरे को लड़ती रही 24 घंटे। ठीक सै, तू लड़न का है, और मैं तो नू और समझाऊंगी। लड़ाई, लड़ाई ना माने तो डंडा ठा ले। लड़ाई, लड़ाई में कदे घरां नहीं चली जाया। या किते ना जावे, टिक्के खा ले। भाई, किस जगह है? अरे, कित जाए क्या वहां थे? तन्ने बेरा सारा सौदा का। न्यू है, मैं ना तो आप ही गांव के सरपंच, ना मेंबर। बस भगवान की दया तै जो बुढ़ला किमे इज्जत बना के छोड़ के गया था, उसके कारण थोड़ी बहुत गाम राम अपनी पूछ करे हैं। वो नत्थू कोनी गए। हाँ। उसके छोरा वाली बहू और उसके जा रही थी। अच्छा। तो पंचायत में उसका फैसला करवा के लेके आए। आ गई? हाँ। अरे तो ठीक है। बस। यहाँ सै भाई दुनिया में और किमे कोनी बच रहा गेल ना। आप ही लोगां का भला जरूर करा, हाँ, अपनी नजरां में तो देखो भला है। हाँ। बाकी उस मालिक ने बेरा भाई। सही बात। लोग अपने पीठ पाछे के कहवें, हाँ, आप ही जावां है ना। इधर हम आराम करें हैं और खाट छोड़ दे, आइए भाई साहब, बैठो। बस। इज्जत तो है ही भाई। हाँ, या चीज है। और वो खाद के कट्टे आ रहे थे दो अपने। भाई, दो कट्टे आ रहे थे, नहीं, पर दो कट्टे तो काम तो चाले कोनी। विशाल वाला, हाँ। उसका छोरा का आधार कार्ड, ठीक है, और माँ मनी आली बहू का आधार कार्ड। हाँ। इनके ये पाँच, छः, सात आधार कार्ड इकट्ठे करके, तो सात के न्यू मान ले, 14 इकट्ठे हो गए। हाँ। ठीक है, सात वो हो गए और चार अपने हो गए। हाँ, हाँ। सात और चार 11, 11 दूनी 22। 22। 22 कट्टे यूरिया के आ जाएंगे, अपना काम जागा चाल, और किसे का गरीब कमी रहेगी तो उसने दे देंगे। ठीक सै ना? ठीक सै। याद करके रख दिया ये चीज। ठीक सै। उनको ले आइए, कदे तो ठीक ना, ले आऊंगा मैं। हाँ। ले आऊंगा। कदे न्यू को है। हाँ, ये भी चल जाऊंगा मैं। जाए आइए। ठीक सै। और वो मोटरसाइकिल की वो करवा लिया सर्विस ते? हाँ, करवा दी उसकी तो। ठीक है। तो संभाल के आइए। अच्छा, न्यू बता दे, इब के लेणा तेरे खातर? के लेण ने के, हवाई जहाज ल्याओगे थम मेरे खातर? यार, प्लेटफॉर्म कोनी बनवा राख्या? नहीं, वो भी करवा दूं मैं। जै न्यू बूझण की हिम्मत राखे ना आदमी, के तेरे खातर के लेणा है, तो प्लेटफॉर्म बनवाण की हिम्मत भी राख। मैं अब लड़ाई करनी इतना आज का दिन। ना, लड़ाई खड़ी करूँ हूँ। काम होना है मेरे पे, तो सब किमे है। मन्ने कुछ ना चाहिए थारे ते, समझ गए? तो फिर मैं न्यू सोचूं हूँ, चल कित बाहर घूम आवां आज। हाँ, या बात मानण की, क्योंकि हफ्ते में न्यू लगा लो, संडे ने छुट्टी होवे है एक, और उसमें थम खुश ना रहते, कदे छुट्टी करती कोनी, खुद दवा तो मिला ही है, तो आज छुट्टी भी कर ली, आपां घूम भी आवांगे। बता कड़े चलना है? मन्ने ना बेरा थारा जड़ै जी, एक काम करां, वाटर पार्क चलां के, गर्मी भी घणी हो रही है। ओ लुगाई, रहण दे यार, वाटर पार्क में पाणी तन्ने बेरा कितना भूंडा हो सै। तो मूवी देखण चलां? हाँ, या देख, किमे बात मानण की तेरी, मूवी देख आवांगे, अर किमे घर खातर किमे सामान भी ले आवांगे थोड़ा बहुत। वो दीदी भी बतावै थी कि रसोई का सामान खत्म हो रहा है, वो भी ल्याणा था, वो ले आते। हाँ, वो भी ले आवांगे सामान, पर न्यू असली बात ना बताई इब ताईं, तेरे खातर के लेणा। मैंने कह दी ना, मन्ने कुछ ना चाहिए थारे ते। एक काम करो। मेरी गैल राजी खुशी रही जाओ ना, मन्ने सब किमे मिल जाना। एक काम करूँ मैं, मेरे एक जी में आ री, तन्ने एक 10 एक फुट का जेवड़ा ले दी। के करोगे उसका? अपणे नीम सै आंगण में। झूल जाऊं? और? हो जाओगे राजी? जमा। रह लोगे मेरे बिना? ये थारा मुंह बस दिखाण का सै, मन्ने को न्यू आंख्यां पंजे दे दे के रोओगे। पागल है के? तेरे बिना मैं 1 मिनट ना रह सकता। तू तो जिंदगी बर्बाद करे है। चल ठीक सै, चल आई। चल। पहले नहा लो आंगन होके, ना ले जाऊंगी थमने बाजार में, ले जाओ। नहा लिया था सुबेरे। नहायो, नहायो। बेइज्जती करने की जरूरत ना है, हाँ। कितने दिन, कितने दिन खैर मनाओ यो प्यार घणे दिन ना चालै। इस प्यार ती पाड़ूंगी मैं, और वो भी देखियो कितनी जल्दी। रुक जा तो। माई। हाँ बेबे, क्यां तै दुखी हो रही? के दुखी हूँ, दिखदी कोन्या तन्ने? बेरा लागे है? मन्ने तो लाग रहा सै बेरा। घर में बहू तीन सै, पर काम करेंगी दो। तीसरी का तो न्यू ए अता पता कोनी, कोई ढूंढ में बड़े है, कोई लिकड़े है। के बात, घर के बड्डे स्याणे हो, थोड़ी मोटी भी दाब कोन्या के थारी? बेबे, मैं तो कह के छक ली, बेशरम माणस ने कितना हक होवे। कहणा पड़या करे, ठीक सै। आपां तो अपणी शर्म ने रह रहे हाँ, क्यों लोगां ने तमाशे दिखाए, अगली ने कती उघाड़ बेड़ा खिंडा राख्या है। ये तो के करूं, छोरा का घर उजाड़ दूं? घर उजाड़न की कोई ना कहता, ठीक सै, फिर अक्सर की बात तो कही जाओगी। के तो है ना, नौकरी इसकी भी छुटवाओ। अरे जो सी सिंगर सिंगर का रोज बाहर लिकड़े है ना बे, वहाँ गुस्सा उठे, सारे घर का धंधा तो फूका हमें, जूठे भांडे मांजां हमें, लत्ते धो धो कर देवां हमें, आज सरपंचणी बण के जिदे लिकड़े पतली गली ते। इब तू के चाहवै सै? तू भी जागी के उसकी ढाल बैग ठा के ने? बैग ठा के क्यों मारे के? वह बस यो पता बुआरी सी मरया है। ये तो मैं के करूं, मैं कौन सा कुआं में पड़ूं? कुआं में पड़न की कौन कहे है? मुंह में जबान है माँ, बोल के तुम बात भी नहीं कह सकते। मन्ने तो सारे ढाल तो वो बन्नो समझा ली और सारे ढाल वो टिंगर समझा लिया। और टिंगर में तो ऊपर हो रही है, वो तो जोरू का गुलाम बण्या हांडै सै, माँ काम में तो करे सै। कल ने किमे नाम करा जाएगी ना, जब बेरा पट जाएगा। नाम तो करावेगी, रातां ने 1:30-1:30 बजे लग मोबाइल चाले है इसके, फोन पे बात करे है या, ठीक है। हद होगी भाई। वो तो पी के ना मूत पड़ जे है, 2-6 बजे पाछे उसने तो बेरा नहीं के हो रहा है ढूंढ में। उसने तो रुपये दिखे सै, उसकी दारू के उसने जा है मेल। हाँ तो बता दी, रात ने 1:30-1:30 बजे लग इसके व्हाट्सएप पर हूँ और इसके कॉल कोनी कटन लाग रही। ठीक है, किसे दिन लिकड़ जाएगी या फिर हांडी जागा यो मुंह ना बताया। तो इब नू बता दे के राह करां, तू ए बता दे किमे। राह नू ए करणा है, बाबू तै बात कर लियो और इसने घरां बिठा दियो, ठीक सै? यो काम और करके देख लेंगे, माननेगी तो। माननेगी क्या तो कोनी। रिश्तेदारियां में भी कोनी कही जा, के तो इनका घर का गया कब फोन करके ना। एक बार थम ए तो कह के देखो, मानना तो ठीक सै, नहीं इसके घर क्यां ने बुलाओ। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, जो थोड़ी घणी शर्म करेगी तो मान जाएगी, और ना तो ऊपर को होए रही है फिर। छोड़ दे इसने तो। कोई ना, कर लूंगी वो तो मैं, और कर ले, बैठी बैठी चीर दूंगी इनका, के लागे सै। ना लागण आले काम के हाथ लगाया करो तम, और तो सारे करण में सूं ही। कसूता काम हो रहा सै, बेरड़ बेरड़ करवा लो बस। और निक्की, ठीक है? हाँ, ठीक हूँ बेबे, तू बता। बस सही है, घर बार ठीक है? सारे ठीक हैं, तू सुना। मैं तो ठीक हूँ बेबे, बिटोड़ा में सफाई करके आई थी। सही है बेबे, तम बिटोड़ा कानी तो आ जाओ हो। हमने देख ले, घर के काम तै फुर्सत ना मिलती। आज माँ घरां कोनी थी, इस मारे डांगरां ने पाणी भी मैं प्या के आई। एक बात कहूँ बेबे, बुरा ना मानिए। ना बेबे, बोल, बुरा के मानूं थी? एक बात तो है निक्की, थारे घर में तो बीच आली ए मौज ले रही है। तम तो सवेरे जाओ, शाम ने आओ, काम में बिजी रहो। वो तो सवेरे जाओ और तैयार होके शाम ने आवे है। ना बेबे, इसी तो कोई बात कोनी, हम तो सारी ही मौज कर रही हाँ। किसी मौज ले रही बेबे, रोज बाल्टी ठाए हांडे जाओ। बस जब तै थारे घर में ब्याही आई ना, मैं जब की देखण लाग रही हूँ, आज तक मन्ने वा कोई काम करदी कोनी देखी। अरे एक बात बता, आपां मशीन थोड़ी सां जो सारा दिन सवेर लेके सांझ लग काम करी जावां। तेरी बड्डी जिठानी ने काम ला दे, हैं, थोड़ा बहुत काम कर लेगी। इब तू मन्ने ही देख, म्हारे घर में मैं अकेली हूँ, मेरा जी करे तो काम कर लूँ, नहीं तो मेरी सासू लागी रहे। बात तो तू ठीक कह है बेबे, फिर के करां, हम तो बोल कोन सकां, किते जेठ किते सुसरा, बड्डा कुणबा हो गया, हम ही के बोलदी सुथरी लागांगी। बाकी मैं तेरी बात पर गौर करूंगी। देख बेबे, मैं तो तेरे फायदा खातर कहूँ, कदे न्यू सोचे सुमन गलत सिखाण लाग रही है। ना बेबे, इसी किमे बात कोनी, बाकी तेरी बात पर मैं गौर करूंगी। चल सही है, वार होण लाग रही है। अच्छा, हाँ। बात तो वा सही कहती है। मैं बता दे, खेती बाड़ी किसी लाग रही है? खेती बाड़ी बढ़िया, मौज हो रही साहब। छोरे की तैयारी चल रही है, क्योंकि आगे बढ़ने की बात सै ना, घर रहने की बात सै। बीटेक सी करण लाग रहा है। अच्छा, बढ़िया, अच्छी। बाबू। हाँ। मैं घरां जाऊँ थी। तो तू घरां? हाँ। ये के बात है? घरां सब ठीक ठाक तो सै? न्यू अचाणक सी बैग ठा के चल पड़ी। बाबू, मेरे काका का अटैक आ गया। अर इबे फोन आया है, छल्ले घलेंगे। अर बेरा नी बचे भी अक ना बचे, हालत ज्यादा खराब हो रही है। तो बेटी, या तो बात, फिर विक्की ने ले जा ना साथ, तू एकली के करेगी? बाबू, वे वारी लगावेंगे, अर कोई बात कोनी, थम उन्हें सांझ तक भेज दियो, इब तो मेरा जाना बहुत जरूरी है। चल ठीक सै बेटा, मैं उसने भेजूं। अरे जा रे, तेरी भाभी ने छोड़ के आ एक बार। ओ छोरो, हाँ, सेठ जी, लिकड़ ले। माड़ी ये बात है। माड़ी के, आजकल ये खान पान तो कोनी रहा, वो पहले शुद्ध जलपान कोनी रह रही। सब किमे तो जहर बगण लग गया, खाद ने यूरिया ने बांस के गेर दिया। पहला गोबर की खाद गेरया करते हैं, गां का दूध पिया करते, गां का घी आकर खाण ने। आज ये भैंसा का ऐसा लारा चाल्या है, निरी तो गेरा खल, निरे गेरा वो कैल्शियम है, कैल्शियम उनका आगे खल में भी यानी के मिलाने लगी, ये चीज हुई है। या बात सही कहो साहब आप, पहलड़े बूढ़ल्यां का था खान पान, इब भी है ना वो बूढ़ले, 1 किलो घी नै इब भी पी जा, और हट्टे कट्टे इसे मजबूत होया करे थे, खाड़ा में कुश्ती करया करे थे निरी। या बात तो सही कहो है कि पहले मुगदर फेरया करते, पर एक चीज और बता दूं मैं आपने, मन्ने आज तक 3 किल्ले न्यू के न्यू राख राखे, उनमें यूरिया खाद दिखाऊं भी कोनी, देसी गेहूं बोऊं और देसी खाद गेरूं। फिर भी कितना ही कर लो, जो नहर का पानी लाओ हो, इसमें भी केमिकल है। हाँ। कितना क बचेगा आदमी? कितना क बचेगा? ये न्यू का है, ये गंगा में निरे वो नाले छोड़ रखे हैं, फैक्ट्रियां का निरा गंद सा पानी में। फैक्ट्रियां का पूरा केमिकल उसमें ही तो बहे है। बस। और गंदा नाला उस समय छोड़ दे, तो फिर बता। कौन रे? बच लो ने, कितना क बचोगे? वैसे पहले थोड़े आदमी थे ना, तो प्रेम भी था। ये लो। देख। निक्की। हाँ माँ। आगी लाडो? हाँ, आगी। न्यू कर, झाड़ू पोछा कर दे। के बात माँ, सारा काम म्हारे मंड राख्या के? आए नू क्यूकर बोलो, आज के हो रहा थारे? के बात है? तड़के लागा, 10 बजे हैं रात के। ये तो मैं भी तो गेल लागू सूं। और तू तो कहवे है, वो एक बैग ठा के जा ली। हाँ, फिर उस महारानी ने कोन टोके तू? ये वा कोनी, तेरी बडली जेठानी भी जा ली। अच्छा, अरे मैं रहगी, मैं करूँ काम आड़े। हाँ, तो मैं भी तो लाग रही सूं सारे दिन की गेल गेल। उसते ना कह तू, अपने पलोथणे तो पो के ले जा सके वा। बेबे, मैं के कहूँ और के ना कहूँ, नू बता दो। उसते भी प्यार तै नू समझाई थी, ममता डट जा, करूंगी तेरे बाबू ते बात, किमे तो राह घालैगा। यो घर छोड़ के जाण का कुण सा मतलब सै? अरे माँ, ये तो जोड़े हाथ, मेरे ते ना बने काम एकली ते। ये तो तने एकली ने कौन कह सै? यो झाड़ू पोछा कर दे, रोटियां का मैं कर लूंगी। मैं, वा तो उड़े चली जा, और वा एक खंदा दी थमने घरां। मन्ने तो किते ना खंदाई बेबे, ना तो वा घरां खंदाई, और ना उसने वा बैग ठा के जा है, उसने कंदी मैं तू नौकरी कर ले। मैं तो कहूँ सूं, जब छोरे कमाण लाग रहे, कुण सा खेती करे, कुण सा नौकरी लाग रहा, तो तन्ने के जरूरत सै डक डक हांडण की? जब करे तो कर लिए माँ, ना मैं भी करूँ हूँ मेरे बाबू धोरे फोन। ये तो बाबू के कर जाएगा, अपना काम अपने तो चालेगा। Our new सारी मुंह सुझा लोगी तो क्यूकर काम चालेगा? ये बे थामने तो कह दी बाबू धोरे करूँ और माँ धोरे करूँ, मैं किस धोरे करूँ? हे राम, ये दिन दिखाने थे। मेरा को ना भाई, वो इंटरव्यू देने गया था। भाई साहब, आइए, आपका वेट कर रहा था मैं। ओ तेरी का, मन्ने बेरा सै, बढ़िया का सही हो, घाल लेगो तुम्हें। क्या हो गया फिर? फिर एक बात है यार, इतनी बार भी मन्ने खड़े ना अड़े, हाँ। मेरी नजर ना पड़ी। चल कोई ना, नू बता, इंटरव्यू देने गया था, किमे बात बनी है कि नू धक्के खा के आ गया? भाई, तुम हमेशा ही नेगेटिव सोच रखा करोगे। अरे तो बूझ ली मन्ने। फिर सीधे ही नू भी कह सके, लग गया ये? के रहा, के रहा नू? लग गया। ओ, मौज होगी। भाई, शुरू में तो देंगे 25,000 रुपये, पर धीरे धीरे बध जाएंगे। अरे तो फिर 25,000 के माड़े सै बावला। ना होगी, मेरी बात होगी। और 8 ते 5। ले, और भी मौज होगी, 8 ते 5। फिर एक बात देख, इब घर न पड़्या रहे, सौ तो ताने सुने है, कदे कोसा सुना दे, कदे कोसा सुना दे। इब नू लिकड़्या रहेगा, तो इनका भी नू सबर रहेगा। हाँ भाई, लिकड़ रहा है, चाल रहा है। नू तो है भाई। फिर कद जाना है? कद के जाना था? तड़के ते। तड़के ते? और? फिर रोज के अप डाउन करेगा, आना जाना ओड़े रहेगा? ना, उड़े रहूंगा भाई। नू के काम चलेगा भाई? सही है, और के होता है यार, वाही बात है, कमाण खातर घर छोड़ना पड़े भाई, घर छोड़े घर चलेगा। मेरे भी समझ में आ गई या बात ही। ठीक है भाई, हम भी तो करण लाग रहे हैं यार काम, हम तो कोई घर छोड़ देने। देख लूंगा, बाकी कोशिश करूंगा अप डाउन वाली। कड़े है, नू बता दे मन्ने, फिर आपे बता दूं तने। रोहतक। रोहतक तो अप डाउन कर सका यार, 40 किलोमीटर सारी पड़ आना जाना। भाई साहब, फिर भी 40 किलो सवेरे जाना, सांझ को आना, घणा पड़ जा 40 किलोमीटर तो। एक बात बता, इतना तो तेल बलेगा, और किराया देगा रूम का और? देखा है भाई, जुकर थाम कहोगे ना, माँ बाबू ते बूझ लूंगा, नुए कर लूंगा। मन्ने बता दी रे, माँ बाबू के नहीं बताऊंगी। ठीक है भाई, जुकर कहोगे नू कर लूंगा। फिर मोटरसाइकिल और लेके देनी पड़ेगी तेरे। हैं, हो जा राजी। मेरी सैलरी बांध दी और तार दूंगा तेरे थोड़े थोड़े। के कह रहा है? अरे भाई, मैं के ना, के कह, हट के बोलिए। कुछ नहीं भाई। तार दूंगा थारे, उधारे कोन देंदा तन्ने रुपये मैं। तार दूंगा। ओहो। ये ना बकवास थोड़ी कम करया कर। ओ, कदे यार भाभी कुछ कहो है, फिर जाता है थोड़ा। अच्छा। मन्ने बेरा सै, तेरी भाभी नौकरी लाग रही सै, काम मैं भी लाग रहा हूँ, लेकिन उसके पेट में पाप काला कोनी, समझ गया? मैं तो समझूं भाई, लेकिन घर के तो कोन समझते इस बात ने। अरे आगे पाछे एक के बात अड़ा दे, बहू नौकरी करे, बहू नौकरी करे। बस ज्ञान बनना रहने दे तू। ए, मैं बतेरा सुनने खातर, तू चल कर ले आराम। और अपने बखत उठ लिए तेरे काए। ठीक है भाई। हाँ, चोखा भाई, यो भी नौकरी लाग गया, सारे काम सही होगे। भगवान ने सुथरी सुन ली, बस एक और सुथरी सुन ले, टाबर हो जाए सुथरी ढाल, माँ बाबू ने काम पाया रहेगा। मर गया। के चली? किते नहीं, मैं तो बाहर जाऊँ। बाहर क्या करेगी? अरे यार, आड़े भी तो जाती होगी फिर। कहीं नहीं जा रही, आड़े ही। अच्छा, तने एक बात बताऊं? मैं दो एक महीना खातर बाहर जाऊं। क्यों? और की, मेरी नौकरी लाग गी, मैं उड़े रहूंगा। है? हाँ, 25,000 रुपये सैलरी है। धीरे धीरे करके बच जाएगी। प्राइवेट है? हाँ। फिर मेरी एक बात तो माननी पड़ेगी आपने। के? मन्ने भी गेल ले चलो, मैं ना रहूँ आड़े। क्या तै? तू तो कहो लिकड़ जा, मेरा तो जी लाग जा, न्यू हो जा। हाँ, वा भी लिकड़ जा, वा ममता भी चली गई। ममता कड़ गई? वा अपने घरां चली गई। क्या था? ओ, भी में चलो बात। फिर तू मेरे गेल जाके करेगी? तू तो आड़े रह, तू तो ना, ना बाबे, तन्ने तो खुद ने कही थी। ना, मैं तो के बोले ना? बोले, जा मेरे लिख ची 5 दिन में आई, 10 दिन में आई, मन्ने के फर्क पड़े? माँ ने कही थी वा बात, याद करो। तन्ने भी कही थी, याद करे। चलो सही है, मैं चलूंगी, ले मन्ने नहीं बेरा। अरे जो डेली अप डाउन कर ले तो? ना, अप डाउन कोनी, उड़े कमरा ले, मेरे पे ना होए भी यो धंधा। हुण यार, काम तो करना पड़ेगा, उड़े के काम कोनी करेगी तू। और जब परिवार मिल बांट कर रहे तो अच्छा रहे है। इब वा बात, मैं नूने लिकड़ जाऊंगा, तू बता ले री भाभी, जो नूने जा ली, वा कॉलेज में चले, माँ का जी कुकर लगेगा। आई बात समझ में? वा मेरी जिम्मेवारी कोनी, उनने सोची या बात जो मैं सोचूंगी। अच्छा, माँ क्या तो रोले करने लगे, क्या हो गया? आ जा। चल, तो माँ, माँ बोले। बता तो दो। माँ। बता दे, तन्ने ना दिखती। के पहर रही है यो? तो माँ, के दिक्कत है इन कपड़ां में? किते तो मेरी देही थोड़ी ना दिखे है। दो पूरे कपड़े पहर रही, और थारा बेटा राजी है तो थाम क्यों लड़ाई करण लाग रहे हो? हाँ, बेटा राजी है, बेटे ने काम के है, कमा के दे दे है, बात खत्म। शर्म लिहाज कर ले, गांव में रह सां ना कि शहर में। माँ, शर्म वाली कौन सी बात है? किते गैर चाल दियो, कुछ गलत कर दियो तो थाम मन्ने कहंदे रह लागो, अब बेटी तू रे गलत चाल रही है। अरे लिहाज शर्म भी होंदी होगी, ओला पल्ला भी होंदा होगा किमे। माँ, के हो रहा है? क्या तो भाई, मैं बताऊं सारी। अरे यार, सदी बदल गई। झुंड का। ओ बटेऊणी, या सदी बदल गई, डट जाए तै, डांट ले देही ने। अरे माँ, ओला पल्ला किस काम का, जब मैं थारी इज्जत ना करूँ तो? शर्म आ रहा आख्या की। ये पल्ले रोडां पर माँ मन्ने घणे घिसड़दे देखे मोटरसाइकिल में, सब बेटा, फंस फंस के मर जाए लुगाई। मर जाए ठीक सै, पर कम से कम नू तो देख, तेरा सुसरा भी खड़ा है, तेरा जेठ भी खड़ा है। तो मैं चुन्नी लेके आती भीतर तै। फिर जा चुन्नी लेके आ, पहले तो चल। माँ खींच ले आई। शाबाश। बेरा सै जिसी चुन्नी लेती, उसी सा नाम रोशन करा रख्या। माँ, डांट ले देही ने। मेरी बात कौन डटा बाबू? भाई, माँ तो धाम डट रही सै। क्या में डट रही माँ? माँ तो धोला डंडी ऊपर चढ़ जा सीधी तू भी। अरे डट जा काके। क्या कौन जानदा? यो ए बन रहा अक्षय कुमार। भाई, हमारी तो कदर ए कोनी घर में। मैं चला जाऊं, थम ये फैसला कर लो सारे। एक या नकटी रांड सै, मेरी सासू कदे भी कोनी माने। सारी बारी बहू आगे लड़ दे रखे अलग में। तो मन्ने क्या कर दिया? गई ना फिर एक रूस के ने। अरे माँ, तन्ने के ले रूस के ने? तन्ने बेरा सै किसे बात का? उसका काका का अटैक आ गया एकदम है। छल्ले गले से साथ है। तो मन्ने के बेरा एकदम लड़ तो बेरा तो हमने भी कोन था, बात तो बाबू तो हुई थी, बाबू ने बताई थी मेरे तो, मैं तो माता ने बेरा हूँ, हमने के बेरा कोन बेरा। सारी बात इसने बताया करो, सारे काम इससे पूछ के करया करो, ठीक है? किमे भी काम करो छोटा मोटा, इसकी सलाह लिया करो, या ठप्पा लगाओगी ना, जितना ये काम बनेगा। मैं के नु कहूँ, मेरे तो बूझ के करया करो। फिर इसी चीज का तो बता के जाना चाहिए। इबे एकदम लिकड़ गई तो मैं तो नुए सोचूं, अरे ओ बने होने, यो है महंगाई का टाइम। आज जो पहले चीज आ गई ना अपने टाइम में 10 रुपया की, वो सीधी 100 रुपया की हो रही है। आज धणी बीर दोनों साथ मिलके कंधा कंधा मिलाए कमाओगे ना, जिद ढूंढ चाला है, और जिद बालक पड़े हैं, जिद परवरिश होण की। बाबू, माँ ने कुछ मत कहो, और जब माँ थमने प्रॉब्लम है ना, तो आगे तो मैं ना जाऊं कित्ते। इस घर में रहूंगी, इस घर का काम करूंगी, ना ही कपड़े पहरूं। बेबे, इस घर में ना थम तीन सो, थम रल मिल के चाहे किम्मे कर ल्यो। इब या तो नु कह दे सै, तड़के जा सै, बैग टांग के ना, हम यो काम हम ना करा, यो हम ना करा, मैं कड़ा कड़ा मरूं। एक मिनट, मन्ने उरे सहमी खड़ी कर उसने लेके। जवाब बोल दे, तापाड़े मार मार उसको सपोर्ट दे, उन्होंने करो सीधी। जेठ जी, मैं पहले कहूँ, या तो तीनां ने बराबर करो, न्यू के है, या सिंगर के चालेगी, हम बंद में रहांगे। एक मिनट, हो जा बराबर की बेटा, कितनी सैलरी इसकी बेरा तने? बेरा के? ये सूट पहरे, किसके रुपये के पहरे? इब नौकरी लाग गया हो, आज आया हो इसका लेटर, या पहले तो ब्रिगेडियर लाग रहा था, कमाण वाली 70-80 कोनी इस घर में। फिर काम तो करया ही करता भाई जब ओ भी। भाई, श्यामी नहीं बोलेगा। भाई, तारे तो सही है, कर दे तो। सही है, तुम तो सारे एक से हो रहे हो। सैनी। अरे हम तो सारे गलत सां। रुक जा माँ। और जै इसने नौकरी करी है ना, तो घर का धंधा पीटा है। अरे तो रुक जाओ, ये बेबे, सुबेरे जितना मेरे तो है ना, करके गई हो, राके थारा गेल हाथ भी बटाई, सब में जमा खाली ना हांड दी। हेलो। मेरी बात सुन, रिजाइन दे दे, कोनी करनी नौकरी, अपने घर में रह ले, बहुत से क्या कमा लिया। और तो बाबू ताने सुने जावा क्या मैं? तो बाबू क्या के ताने कौन देने वाला ताने? बराबर कमाण ला रहा हूँ मैं। बात सुन रे छोरा, तेरी बहू ने समझा दिए, जिस तरह बड़ा ने पाठ पढ़ा रखा ना, इस तरह पाठ पढ़ा दिए। आज तो चप्पर चप्पर बोलने लग रही है, आज के बाद में अगर मैंने घर में कड़ा सुन ली ना छोटी सी बात की भी, तो मेरे तलाक के 1 मिनट में बाहर कर दूं करते हैं, और जमीन में तुम बोरा भी। बाबू। नौकरी करने वाला ना कोई गलत ना होंदा, अपनी सोच है ना, वा बदल लो, ठीक रहोगे। ये कह है ना, माँ कह दी ना, पड़ोसी न्यू, पड़ोसी न्यू, पड़ोसी ना तो घर में रोटी गेर के जा, ना अपने रपिये गेर के जा बेटा। अरे तू माँ छोटा है, तेरे ती समझाण लाग रहा हूँ। अर रही इस बहू की बात बेटा, माँ ना पसंद है, ना पहरे, के डर री है अपने। तो मैं कोनी पहरूं आज के बाद। अर माँ, आपा साबत होणा चाहिए, कोई किसे ना खाता। बाहर दुनिया जा है नौकरी करण, उन्हें की जिंदगी खराब हो है। अरे तू बेटा अर वे खत्म हो जो गलत चाले हैं। सोच समझ के बोल्या कर, कित खड़ी है, कौन खड़ा है। उरे तेरे सारे बाप की उम्र के खड़े हैं हम। जेठ है तो बाप ही है, सुसरा खड़ा है, वो दूसरा बाप है तेरा। ठीक है भाई, कोई दिक्कत है, मैं समझा दूंगा। ये करना, मैंने जाना है, कोनी जाना नौकरी, पहले बता दो। बेटा, एक चीज, तेरा आगे हाथ जोड़ूं बहू, तू है ना अपना सूट सलवार और लुगड़ी पहन लिया। ना बाबू, मैं तो नाटू थी, जबरदस्ती दुआ ले के ले आ। अच्छा। अच्छा। भाई, वो ले दे के बात बहू पा गई। हाँ। भाई, लाश की जड़ तो यो है भाई। करे नहीं नीचे। भाई। अरे। बाबू, ले। सारी कहानी। ना मान दे तो मैं दुआ ले। मेरा के है? वो सालगिरह दिन मारी तो तू आगे ले आ, मैं पैर लिया। अरे मैं बाबू, मैं पैर के बाहर भी ना आती, मैं तो भीतर पैर के देखूं थी, माँ ने देख ली। घूम आओ बाहर, चलो, निकलो। हाँ, ले निकल। तुम भी जाओ रे, दोनों ले जाइए ना, जा। जा, जा, जा। मैं तो मेरे लिए दुआ कर ले आऊं।